वलम यकुन लहू कुफुवन अहद महबूब अहद जी ज़ात अस्सलातु वस्सलामु अला नबिय्यिल करीम रसूल सकलैन नबिय्यिल हरमैन जद्दिल हसनैन वल हुसैन अबिल ज़हरा व बिल क़ासिम मुहम्मद वालिह तय्यबीन अत्ताहिरीन अल-मासूमीन अल-मज़लूमीन ख़ुसूसन मिनहुम हुसैन गरीब सही तो जय मौला के गरीब छो तो सही हुसैन गरीब झलण के बावजूद मां गरीब छो तो सॼा मुंहिंजा जो गाज़ी घोड़े तो लही वञे उहे ॿाहिर अमीर न रहंदा अकबर न चयई समा ग़रीबा कासिम जी लाश जा टुकड़ा मेरे न चयई समा ग़रीबा रब जाने गाज़ी लथो कमर ते हथ रखी ते तो आला मिन का सारा ज़हरी ओ नाना नबी बाबा ले हाणे मुझे कमर भजी पड़िया तो मुझो गाज़ी घोड़े दल मुझी तेल टुटी पई अल्लाह ताला के पैगाम में नरवाज़ अमा बिस्मिल्लाह तो बाबा ले मुझी तेल भजी पई मुझो गाज़ी वियो रोअण चाहींदो त हिकिड़ो जुमिलो ॿियो बि पढ़ियो वञा त ग़रीब छो वेठो थो सदा हू झले थो सैयद बि आया वरी बि चवां थो हुसैन ग़रीब रब जाने कातिल चए थो जॾहिं मां खंजर मुडो करे ग़रीब जे वेझो वियो घर छॾे रोअण लाइ आयो आहीं न बाबा मातम लाइ आयो त हिन कई जे पासे में त सजाद जो रूह हूंदो जेको हिकु घट खे निहारींदो आहे केरु रोए थो केरु तमाशबीन आहे कंहिंखे दर्द आहे खणी आ क़ुरान मुंहिंजे
मथे ते रखा है जालिम थे तो खंजर मुड्डो कयम हुसैन एक फरियाद कई केड़ी फरियाद गरीब थे तो हल मिन्ना से यनसरना आहे कुमु गरीब की मदद करण वारो बुधंदो बेसाख्ता मातम कंदे अल्लाह जाने ते तो हुसैन भी वैन कयो हल में मुगी सही सुना आहे कुमु बेवारिस टी हकल हुसैन जी बुदिनी करे गरीब वेठो तो सदा मुझा बाबा न सजा गरीब जे हुसैन जो हकल न दिया हुसैन जे तो हाल मिन ज़ाबिन यज़ुबो अनहर में रसूलिल्लाह आहे को जेको मुझे भेण जे बुरके जी ज़मानत दे अल्लाह जाने यो कोडई हुसैन लब छोड़ा कमीनो से तो मुकान करीब कयो ते पियो गाजी जल्दी कई तो वंजन में हारे मुझी ज़ैनब जो बुरको एडो हुसैन या हकल दिनी ओडो खयाम में पर्दादारन में ज़ैनब पर्दादारन के जमा कयो तेजी रवाब लैला मां पांजी जमानत मोटाए जी वठा हाणे पांजू चादरू पान संभालियो मुझो मान मुकी वियो मुझो पास लही वियो थोड़ा हौसले मुझा बाबा हौसलो अकबर की जवानी जवान जाने अली की गरीब थे पर्दादारन के जमा कयूं बैठिया तैदी लैला रबा मोदी जमानत माखे मोटाए दियो हाणे पांजू चादरों पान संभालो हाँ अच्छा एनो कुमार हो नबास रब जाने कुसियो हुसैन उजड़ी वही अली जी थी एक बिस्मिल्लाह कहो एक बिस्मिल्लाह कहो जवानी माने एक जुमलो अब्बास जो पियो मुझ सैयदन के केडो मानो पो मातम कर रब जाने जॾहिं सभई सैयद सुम्ही पिया गरीब थी वई अली जी धी अल्लाह जाने मेरा पुरवारा कमीनन के हाणे कंहिंजो भव न हो नेज़ा खयो बाहे जा शोला खयो अल्लाह जाने अली जी दी के मुकान ॾियण आया सैयद आया उहे जुमला न पढ़ंदो मत दिल दुखई लिकाए भी नथो सघां जो इमाम जी लानत थो ॾिजां रब जाने जॾहिं खेमे में आया कई बीबी न अकबर के सजाई न कंहिं सजाद के सजाई न हुसैन के हर बीबी चए पई अब्बा अब्बा दुश्मन खेमे में अची वियो रब जाने गाज़ी की लाश तड़पी अल्लाह जाने जॾहिं लाश तड़पी हुसैन गवाह एक ॾुखे पासे वारी बीबी आहे के थी ज़ैनब धी वरी न सॾजाए फाट
साहिब का पढ़े मजलूम करबला और गजाली जी धी वैण पर तब्दील कयो हाणे बीबी न छॾियो अब्बास हाणे बीबी वैण तब्दील कयो कहिड़ो बीबी ते थी बाबाली हर कंहिंजी मुश्किल कुशाई कंदो करबला में ग़रीब नियाणी पई थी सॾाई फुलजा नाम के अब्बास पर हिकिड़ो जुमिलो ॿुधो हाथ ॾे आई रब ॼाणे करे बीबी बाबे खे सॾ कयो हेॾो कमीनो दुश्मन बेगैरत दुश्मन माफ़ी ॾिजा हुसैन जो वास्तो अथई चाकरी कयां त ज़हरा जो मुजरिम लव धीअ हुजनि त मुंहिंजी मजबूरी आहे नेज़ो करी जॾहिं अली जी धीअ वेठो आयो बीबी बिन्हीअ कंसा चादर पकड़ी आहे इन कमीने नेज़ो उभो कयो ज़बान में एक दफा छड़ कर या इमाम ज़माना सदाई तो या इमाम ज़माना जल्दी बड़ी कब्र तुझे मुंतज़िर या इमाम ज़माना तू मन में हो तो दे मौला ने हिजाब दे दे छो छॾियो इन जी वजह मूंखे इन अलम जो कसम जॾहिं जनाब ज़हरा खे मदीने में ताक जी ज़रब लॻी उन ताक जी ज़रब भुलियो न आहियां जॾहिं ताक जी ज़रब लॻी बरंदर बाहि जा शोला कोई त तारीख़ पढ़ण वारो वेठो हूंदो उन ताक में सीख अल्लाह जाने मेखू लॻल हूं लोह जो जॾहिं मेखू लॻी मां हसन ते तो ॾिठो मुंहिंजी माउ जे बाज़ू में जॾहिं पहिरीं मेख पावस्त थई न बाबे अली खे सॼई न मूं पुटनि खे सॼई चएसि या बुनैयल महदी मुंहिंजा महदी वजरा कॾहिं में तुंहिंजी नारी जो कहिड़ो प्यारो न कजा जे तबीयत जुड़ी अचई अल्लाह जाने मां भी सोची नो माली एडी ताकत वारो छो खामोश हो जॾहिं बीबी जो वैण पियो मूंखे समझ आई अली छो खामोश हो अली